जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। त अभी के खबर बात करबो हमन राजिम क्षेत्र के। राजिम मा प्रसिद्ध माघी पुन्नी मेला के एक बार फिर से तैयारी के बैठक के दौर शुरू हो गए हे। बता दन के हर साल के जैसे एहू साल राजिम मा पुन्नी मेला के आयोजन करे जाही छत्तीसगढ़ शासन द्वारा। और यही सब बात ला लेके बैठक रखे गइस हे। गृह मंत्री ताम्रध्वज साहू शामिल होइस हे बैठक म। मेला स्थल के तैयारी के जायजा लिहिस हे। और बताया जात हे कि कोविड-19 के संक्रमण ला देखत हुए विशेष व्यवस्था करे गए हे, ज्यादा बड़े आयोजन नहीं करके छोटे से ही आयोजन सही अउ श्रद्धालु मन के व्यवस्था विशेष रूप से रखे गए हे। स्नान ध्यान के पूरा तरह ले व्यवस्था रखे गए हे। केंद्रीय समिति के बैठक संपन्न होइस हे, ताम्रध्वज साहू जी शामिल होइस हे, संग म कैबिनेट के अउ मंत्री मन भी शामिल होइस हे। तैयारी लेके चर्चा करे गइस हे। तो मंत्री ताम्रध्वज साहू के का कुछ कहना है तैयारी ला लेके, आवा सुन लेथन। कलेक्टर से ये कहा है कि और भी जो सुझाव आते हैं कि उसमें किस किस चीज़ को कम किया जाए, किसको ऐड किया जाए, किसको जोड़ा जाए, आज कोई अंतिम निर्णय नहीं है मेला में, तो उसके अनुसार फिर से किया जाए। पर केंद्र सरकार का जो नियम है उसके तहत इस आयोजन को किया जाए। उसमें एक लाइन पर शासकीय जो बड़ा बड़ा आयोजन होता है उसको रोका जाए, एक जगह भीड़ नहाते हैं उसको अलग अलग बना के कर दिया जाए ताकि भीड़ एक जगह न हो। बस ये है, बाकी दर्शनार्थी आएंगे, उनकी व्यवस्था पूरी होगी। ज्यादा जानकारी बर हमर विशेष संवाददाता गरियाबंद से जुड़त हे संग्राम राजपूत। संग्राम जी, राजिम पुन्नी मेला के तैयारी लेके बैठक होइस हे, ताम्रध्वज साहू जी, छत्तीसगढ़ के मंत्री पहुंचे रहिस हे, कौन तरह के तैयारी करे जात हे अउ का कुछ श्रद्धालु मन बर व्यवस्था करे गए हे, कौन तरह के तैयारी हे संग्राम? हाँ, नीरज जी, राजिम पुन्नी मेला 27 फरवरी से शुरू होही अउ 27 फरवरी से 11 अप्रैल तक चलही, जेमे ताम्रध्वज साहू जी बताइस कि पिछले साल के अपेक्षा कोनो बड़का नहीं कोनो प्रकार के सरकारी आयोजन होही, केवल वहाँ जी संग्राम, लगभग कतेक श्रद्धालु पहुंचे के संभावना बताए जात हे, का कुछ व्यवस्था करे गए हे मेला स्थल म, प्रशासन द्वारा कौन तरह व्यवस्था करे गए हे, लगभग कतेक पुलिसकर्मी मौजूद रही श्रद्धालु मन के सुरक्षा का देखत हुए संग्राम? अभी पहला मीटिंग बस होए, अभी दो तीन मीटिंग अउ होना है, जेमा पूर्ण रूप से निर्णय ले जाही कि व्यवस्था ला लेके, पुलिस प्रशासन ला लेके, अउ जैसे नदिया के बीच में लक्ष्मण झूला बने हुए हैं, तेखर अभी कार्य रुके हुए। ताम्रध्वज साहू जी कलेक्टर ला आदेश दिस हे कि जल्द से जल्द ओकर कार्य पूरा करे और रेत वेत के जो समस्या है तेला सुलझा और नहाए वहाए बर श्रद्धालु मन के व्यवस्था करे। कोविड-19 ला देबे सब श्रद्धालु आग्रह करे जाही कि एक लिमिट मात्रा में एक साथ नहाना है, मतलब देख के नहाना है, कैसे टाइप के नहाना है, ओला। जी संग्राम, एक बात अउ जानना चाहबो कि संग्राम, एक बात अउ पूछना चाहत हूँ मैं आप मन से कि जो श्रद्धालु मन हे, उमन के कौन तरह ले व्यवस्था करे गए हे, नहाए बहाए बर एक साथ नहाही कि अलग-अलग नहाही, कौन तरह के व्यवस्था करे गए हे? श्रद्धालु मन के अलग-अलग तीन चार जगह बनाए जाही, जिहाँ कम में अलग-अलग नहाए जाही अउ डिस्टेंस के पालन करना है अउ मास्क लगा के घूमना है। एकर बर पुलिस प्रशासन पूरा तैनात रही और सब झन ला गाइडलाइन करत जाही कि कोरोना संक्रमण ला देखते हुए किस तरह से योजना आगे बढ़ाई जाही। संग्राम, हमन बात करबो मेला के, त लगातार हमन देखथन हर साल मेला के आयोजन करे जाथे, लेकिन एक चीज देखे बर मिलथे कि जो मेला स्थल हे, प्रांगण हवय, ओ मेरा सफाई ला लेके कोनो तरह के मुस्तैद नहीं दिखय। लगातार गंदगी ओ लंग जमे हुए रहिथे। कई दिन तक मेला हो जाए के बाद भी गंदगी के माहौल बने रहिथे। एखर बारे म कुछ बैठक म निर्णय लिए गए का? हाँ, बैठक में निर्णय ले गए कि पूरा साफ सफाई ला पिछले साल अउ एकर पहले साल में बहुत कचरा उचरा होय रहिस, तेला देखते हुए राजिम नयापारा अउ राजिम के पंचायत मन ला टेंडर में पूर्ण ध्यान दे अउ ओकर देख रेख करे ठीक से। जी संग्राम, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। त 27 फरवरी ले 11 मार्च तक ए दारी राजिम म पुन्नी मेला के आयोजन करे जाथे। शासन के द्वारा लगातार बैठक करे जाथे, तैयारी लेके जायजा लिए जाथे राजिम के। तो बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।